धर्मेसिन बेद्दा गे अउ आयोन बेद्दा गे गा मेहनत नन्ना पड़ा रई। नम्है जिया कया नू कैर कुचर लड़ाई झगड़न तरकुटी ननोत तब धर्मेस चाला आयोन ख़क्खा गे ओंगो। तो एका लेखा ई धरती आयो निराकार रई। नेकन हूँ तीना डेब्बा मा ननी आयो। ओन्टे जम्मा आलर ओन्टे नजर ती एरा लगी। तो धरम एन्दरा सिखाबई, धरम सिखाबई प्रेम, उर्मी आलर गने प्रेम। उर्मी आलर गने एकदम दुलार, प्यार, प्रेम सिखाबई, उर्मी आलर गने एकदम एकता रआ गे। तो नम्है धरम अगुवा दई बगय मन्नय, दादा बगय, आयो बाबा बगय मन्नय, बाबा बगय मन्नय, आर ही कत्थन एकासे बओर अन्ने नमा गे मेन्ना रई। अउ आर ही एदका डहरे नू एकना रई, अउ आर ही चम्बी नू नमा गे काना रई। तो धर्मेस अउ चाला आयो रूप एका लेखा आल रूपे धर्मेस जनम होते मनाय। तो धरम अगुवा नम्है आयो बाबा बगय धर्मेस दिम इन्ना धरम भाई बहिन रूपे कत्थन तेंगा गे, धरम डहरे नू एका गे, धरम कत्थन तेंगा गे, धरम ही डंडिन पाड़ा गे, इन्ना हुरमी तेंगा गे ईर गे, तो इन्ना धर्मेस अउ आयो ही चुंचका हिके, अउ इन्ना ईर ही खल्ली नमा गे चलना रई। अगर नाम भगवानन तो मल्ला ईरका, लेकिन नम्है धरम आयो बाबा, भाई बहिन, धरम अगुवाई, धरम अगुवा, भाई बगय, नम्है एन्दरा हिकनय, नम्है मुक्तिदाता, उद्धारकर्ता, ईर ही, ईर नमन डंडी तेंगो, प्रवचन तेंगो, ईर ही कत्थन मेनर की नाम नम्है जिया ती, जिया ती ओंगो, खंजर को नम्है चुड़को, आ बारी धर्मेस नमन का पुदस, आ बारी हे घर भाई बहिन, तो ईर ही नाम भगवान मने के धरती नम्है भगवान रूप ईर ही हिकनय। एसा रई, एसा चर्ची तायो रई, अउ रमसे बाबा कटी बिना बार बोल। कटी बिना बार बोल, अउ बाबा सरा। तो इन्ने लेखा धर्मेस दान से मा बरदर, धर्म अगुवा आयो बाबा तैदर, धर्मेस बादस, नीन धरती ती दुखन तेंके, एन मेरखा नू मेनो, धरती नू नीन नामे नामे होले, मेरखा नू जय जयकार मनो। धरती नू आलर ही जरूरत, मेरखा नू धर्मेस ही जरूरत। नीन जेतने धरती ती दुखन तेंगोय, ओतने मेरखा नू जय जयकार मनो। हे धर्मे, एंग्है दुखन इन्ना, एंग्है गुसन इन्ना दुख रई, एंगा गे दया नना बओ। और नमा गे तो बओ कि नमा गे धर्म अगुवा गे कुछ जय जयकार मा मनी। बाकी अड्डा थोड़े थोड़े छोटे छोटे प्रार्थना सभा हन्नी असन लेका दव ले आगे धर्मेसिन नमा गे सहन शक्ति नेअना रई। हे धर्मे, एंग्है निंग्है डहरे काला लगदम होले, एकासे छा पटखा मना गे लक्की रई। एकासे लड़ाई झगड़ा मना लक्की रई, एंगा गे सहन शक्ति चिआ धर्मे, आ बारी धर्मेस हन्नी सहन शक्ति चिअदस। धर्मेसिन नाम ने सवारी भर नी मन्नय, आर ही एंगे लेका शक्ति भक्ति रई ई मला। नाम ने सवारी भर नी मन्नय, आर जितना चाला बंदा तो उर्मी आलर ही आशीर्वाद। नाम उर्मी आलर धर्मेस कोट बिल्ली हिकदत, लेकिन भी कमजोर हमके समझा। तो एंग्है बाबा भाई बहिन, इकला एन गा, एंगन बिंजियर नदी कोखन पहुँचता चार, ई चाला टोंका नू, ई सरना डहरे बरचा एंग्है बाबा भाई बहिन। लेकिन झिंगो बंगला एन रोज दिन बरआ लिया, रोज दिन बरआ लिया, लेकिन एंगा गे ने संकट बरचा, ओन उल्ला नू पाँच धार लकवा लाचा। ओंगोल बरआ की, ई आयो बाबा एंग्है कोन खर्च कम कचर, ओंगोल बरआ चिच्चका। आरू नम्है एड़पा नू आशीष दुआ मंजकी। एंग्है एड़पा नू भगवान बरचका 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 लग्गिया। पंडरू पूरा पूरा बरआ लियर, कोरआ लियर, एंग्है ख़द्द बआ लियर, आयो, आइया भजन नन्ने, इतना सुंदर नन्ने, वो इन्ने दुख कर बोंगी, अइय्यम कोरआ, अइय्यम। मझली ख़द्द मगर से तेरे पा गिरजा हूँ। लेकिन